ओम ओम नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते स्तुलंबोदराय एकदंताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। ओम नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते स्तुलंबोदराय एकदंताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। ओम ह्रीं मित्ररवे सूर्य भानु गगमोट हिरण्यगर्भमरीचि आदित्य सवित्रो अर्कभास्करेभ्यो नमः। ओम ह्रीं मित्ररवे सूर्य भानु गगमोट हिरण्यगर्भमरीचि आदित्य सवित्रो अर्कभास्करेभ्यो नमः। ओम श्रीं ह्रीं रां क्लीं ब्रह्मभद्रमहेश्वासा रघुवीर नमोत्तमा भोदस्यास्यान्ति अस्माकं रक्षां देहि श्रियञ्चिते। ओम श्रीं ह्रीं रां क्लीं ब्रह्मभद्रमहेश्वासा रघुवीर नमोत्तमा भोदस्यास्यान्ति अस्माकं रक्षां देहि श्रियञ्चिते। ओम नमो भगवते पंचवदनाय श्रीरामदूताय ओम आं यं श्रां हुं क्षं स्वं कुरं येहि आगच्छ पंचवक्त्रहन्ताय स्वाहा। ओम ह्रीं हरिमर्कणमर्कणाय स्वाहा। ओम ह्रीं हरिमर्कणमर्कणाय स्वाहा। ओम स्वस्य स्त्री समस्त प्रकटकुत्र सांप्रदाय कुरोत्तीर्णगर्भक्षत्रहस्यपरापरस्योग्रे प्रमुख शक्ति मंडल मंडल सर्वत्रैलोक्य मोहन सर्वासा परिपूरक सर्वसंक्षोभण सर्वसौभाग्यदायक सर्वार्थ साधक सर्वरक्षाकर सर्वरोगहरा सर्वसिद्धि प्रतर्वचक्रादीश्वरी त्रिपुरा त्रिपुरेशी त्रिपुर सुंदरी त्रिपुराश्री त्रिपुराश्री त्रिपुमारणी त्रिपुरा सिद्धे त्रिपुरांबा महा त्रिपुर सुंदरी देवता अंजलिद्वय लालित कमल धनश्रेष्ठ ज्ञान स्वरूपिणी इच्छा ज्ञान क्रियाशक्ति स्वरूपिणी श्री गुरुमूर्ति स्वरूपिणी श्री चक्र संचारिणी देवी नमस्कार। ओम नमस्तेस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ओम नमस्तेस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ओम नमस्तेस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाल्लवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा। ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणेश्वरो गणाध्यक्षो गणराज्यो गणप्रियः गणनाथो गणस्वामी गणेशो गणनायकः स्वाहा। ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाल्लवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा। ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणमूर्ति गणपति गणत्राता गणञ्जयः गणनाथो गणक्रीडो गणदेवो गणाधिपः। ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों येहि बडवाल्लवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा। ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणज्येष्ठो गणश्रेष्ठो गणप्रेष्ठो गणादराट् गणराड गणदत्तांगो गणांगो गणदैवतम्। ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाल्लवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा। ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणबन्धु गणप्रिय गणबन्धु गणसुहृत् गणप्रदः गणप्रियसखः सरस्वत् गणप्रिय सुहृद सदा। ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाल्लवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा। ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणप्रियरथोनित्यं गणप्रीतिविवर्धनः गणमण्डलमध्यस्थो गणकेली परायणः। ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाल्लवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा। ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणाग्रणे गणेशानो गणगीतो गणोत्यः गण्यो गणितो गणसेनो गणोद्यतः। ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाल्लवीरभद्राय
वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणभीति प्रमदरो गणभीत्यापारकः गणनार्वगण प्रभुडो गणभर्ता गणप्रभुः ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणभीति प्रमदरो गणभीत्यापारकः गणनार्वगण प्रभुडो गणभर्ता गणप्रभुः ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणसेनो गणतिरो गणप्राज्ञो गणैकराट् गणाग्रजो गणरामाचा गणपालनतत्पुरः ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणजित् गणगर्भस्थो गणप्रवणमानसः गणगरुपरिहर्ता गणो गण नमस्कृतः ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणाच्युताङ्घ्रिगणो गणरक्षणकुरुदसदा गणजाता गणगुरु गणप्रणीतत्रः ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणागणपरित्राता गणाधरणोत्तरः गणसेतो गणरजो गणकेतो गणाग्रगः ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणहेतो गणग्राही गणानुग्रहकारकः गणागणवरप्रदः ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणस्तुतो गणप्राणो गणसर्वस्वदायिकः गणवल्लभमूर्तिश्च गणभूति गणेश्वरः ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षं क्रों येहि बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणसौख्यप्रदाता च गणदुःखप्रणासनः गणप्रदीतरामाचा गणाभीष्टकरसदस्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षं क्षौं क्रों येहि बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणमान्यो गणख्यातो गणवीतो गणोत्कटः गणपालो गणवरो गणघोरोदायिकः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणगच्छन संतुष्टो गणसच्चन्दगसदा गणराजो गणश्रीतो गणाभयङ्करक्षणातु स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों येहि बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणमूर्तां सिद्धिश्च गणसैन्यपुरस्परः गुणातीतो गणमयो गुणत्रयविभागपुरुषः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गुणे गुणा गुरुधरो गुणशाली गुणप्रियः गुणपूर्णो गुणान्वितो गुणपूर्णतोरघः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गुणशरीरो गुणमण्डितः गुणस्रष्टा गुणेशानो गुणेशादो गुणेश्वरः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गुणस्रष्टा जगत्संघो गुणसंघो गुणैकराट् गुणप्रविष्टो गुणवो गुणैकरुतजराग्रहः ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गुणप्रवण संतुष्टो गुणहीन पराङ्मुखः गुणैकपूर्णश्रेष्ठो गुणज्येष्ठो गुणप्रभुः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणल वीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गुज्जो गुणसम्पूज्यो गुणकेनन्द्रः सदा गुणप्रणयवान् गौणप्रकृते गुणभाजनं स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं
क्षं ह्यों क्षौं क्रों बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रंगं गुणिप्रणतपादाभ्यो गुणगीतोगुणोत्तरः गुणवान् गुणसम्पन्नो गुणान्वितमानस स्वाहा ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौंगं गुणसञ्चार चित्रो गुणसञ्चयसुन्दरः गुणगौरव गुणाधारो गुणसमृद्धियतः स्वाहा ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों ये बडबाणवीरभद्राय ये वीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रंगं गुणात् गुणमूर्तिर्गुणात् गणजगुणपारदृत्वा गुणप्रचारे गुणयति गुणा गुणवेत्कृत स्वाहा ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रंगं गुणाकरो गुणप्रवणवर्धनः गुणगूढचरो गौणसर्वसंसारतीर्थः स्वाहा ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रंगं गुणलक्षणसमार्थो गुणलक्षणतत्त्ववित्तो गुणहारे गुणगलो गुणसङ्गसकसतः स्वाहा ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रौंगं गुणसंस्फुरत संसारो गुणतत्त्ववेचकः गुणगर्वधरो गौणसुखदगतियोगिनः ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों ये बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रंगं गुणाधीशो गुणवै गुणवित्लासः गुणगौरव धाता गुणदाता गुणप्रदः स्वाहा ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों ये बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रंगं गुणात् गुणसम्बन्धो गुणात् गुणबान्धवं गुणहृत्यो गुणस्थायी गुणदायी गुणोत्कटः ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रंगं गुणचक्रधरो गौणावतारो गुणबान्धवः गुणबन्धु गुणप्राज्ञो गुणालयः स्वाहा ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रंगं गुणदाता गुणप्राणो गुणगोपो गुणाश्रियः गुणयायी गुणदायी गुणपो गुणपालकः स्वाहा ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रंगं गुणावृततनं गौणः गीर्वाणो गुणगौरवः गुणवत्पूजितवतो गुणोत्प्रीतिदायकः स्वाहा ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रंगं गुणवत्कीर्तिश्च गुणवत्तरथचौर्धः गुणवत्परधोनित्यं गुणोत्प्रीतिपालकः स्वाहा ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रंगं गुणवत्गुणसन्तुष्टो गुणवद्रजतस्वाहा गुणवद्रक्षणपरो गुणवत्प्रणयप्रियः स्वाहा ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौंगं गुणसञ्चार चित्रो गुणवच्चक्रसञ्चारो गुणवत्कीर्तिवर्धनः गुणवद्गुणचित्तस्थो गुणवद्गुणरक्षकः स्वाहा ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रौंगं गुणवत्पोषणकरो गुणवत्सिद्धिसूत्रः गुणवत्सिद्धिदाता गुणवद्गौरवप्रदः स्वाहा ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रौंगं गुणवत्प्रणस्वान्तो गुणवद्गुणपूर्णः गुणवद्गर्विद्वेषी विनाशकरणं क्षम स्वाहा ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रंगं गुणस्तुतो गुणगुज्जप्रलयाम्बधनस्पुनः गजो गणपति गजीर्धविशारदः स्वाहा ओम आं क्लीं ग्रौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षौं क्रों बडबाणवीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः
ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गजाच्यो गजगन्नदो गजराजो गजाननः गजरूपधरो गजितोद्धरध्वनि स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं ह्रौं येहि बड़बाण वीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ह्रीं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गजाधीशो गजाधारो गजासुरज्योतिरः गजनन्दो गजवरो गजकुम्भो गजध्वनि स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं ह्रौं बड़बाण वीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ओम ह्रीं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गजमायो गजमुजो गजश्री गजगर्जितः गजामजहरुनित्यं गजमुष्टिप्रदायिक स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ओम ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतिये वरवरदा सर्वजन्मे वसुमानये स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षौं क्रों येहि बड़बाणः वीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा येहि आगच्छ स्वाहा ओम येहि आगच्छ स्वाहा ओम ह्रीं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गजोत्पदे गजत्रता गजेद गजादवः गजभ्यो गजगुलप्रवरो गजदैत्यः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ह्रीं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गजकेतो गजाध्यक्षो गजेदो गजाकृते गजमुञ्चो गजप्राणो गजेभ्यो गजप्रभुः ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ह्रीं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गजमत्तो गजेसारो गजेशो गजमङ्गवः गजनन्दधरो गजान्मधुवो गजवेक्षमृत्तो ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ह्रीं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गजच्छन्नो गजाग्रस्तो गजाजि गजाजयः गजराडगजस्तो गजरञ्जगमञ्जग स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ह्रीं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गजतो जतदैत्यादुर्गजत्रादुष्टमः गाराज्ञो गानकुशलो गानदत्तवेचिकः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों येहि बड़बाणवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ह्रीं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गानस्रागी गानपत्सो गानज्ञानपरायणः गानागमाज्ञो गानाङ्गो गानप्रवणचेतनः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ह्रीं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गानमूर्त गानचित्रो गानविद्यांसारदः गानध्येयो गणगम्यो गानध्यानपरायणः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ह्रीं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गानभूर्गानशिरस्य गानशालिकतिश्रमः गानविज्ञानसम्पन्नो गानश्रवणलालसः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ह्रीं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गानहितो गानमया गानप्रणयवान सदा गानध्याता गानबुद्धि गानोत्सकपरः पुनः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ह्रीं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गानोत्सको गानभूमि गानसिंहो गणोत्तरः गानाङ्गज्ञानवान् गानवान् गानवेत्रः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ह्रीं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गानवत्प्रणयो गानसमुद्रो गानमूर्ध्नः गानसिन्धु गानभरो गानप्राणो गणाश्रयः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ह्रीं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गानैकमूर्गानभक्षो गानचित्रो गणैकदृक्को गानमत्तो गानविद्ये गानोद्धानोत्प्रिय स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षौं ह्यौं क्षौं क्रों बड़बाणवीरभद्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ह्रीं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गानान्तरात्मा गानाढ्यो गानप्रासवसदा गानमाया गानधरो गानविद्याविशोधकः स्वाहा
ओम आम क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षौं क्रों यों क्रों ये बडबाणलये वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गानाहिता ग्नो गाने ग्लो गानलिनो विदुप्रिया गानादिशोगं योगानधारो विधिस्परस्व ओम आम क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गानोन्मानधो गानभूति गानैक बुद्धान् गानदान ततो गानदान विमोहितस्व ओम आम क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गुरो गुरुधर श्रेणी गुरुतत्त्वार्थदर्शनः गुरुस्तुतो गुरुगुणोग्रमाय गुरुप्रियस्व ओम आम क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गुरुकीर्ति गुरुभुजो गुरुवक्षा गुरुप्रभुः गुरुलक्षणसम्पन्नो गुरुद्रोहपराङ्मुखस्व ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लौं गं गुरु विद्या गुरु प्राणो गुरुभावरोच्य गुरुदैत्य प्राणहरो गुरुदैत्य पारगस्व ओम आम क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गुरुगर्भरो विजयप्रवरो गुरुदर्पः गुरुगौरो दाता च गुरुभित्या पारगस्व ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गुरुसुन्दो गुरुजङ्गुरुप्रदः गुरुभावो गुरुगुणो गुरुश्री गुरुगुरुमत्तस्व ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षौं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गुरुरो गुरुभिनां च गुरुप्रणिरालसः गुरुमुख्यो गुरुगुणस्थायी गुरुगुणसदस्व ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गुरु संसे भेता जागृमाल प्रदायिकः गुरुधर्म सुधारज्यो गुरुधर्म निकेतनस्व ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गुरुदैत्य गुरुदेत्रो गुरुसैन्य गुरुजिते गुरुधर्माग्रगण्यो गुरुधर्म धुरन्धरस्व ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षौं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गरिष्ठो गुरुसन्तापसमनो गुरुपूजितः गुरुधर्माधरो गुरुधर्माधरो यदापहस्व ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गुरुशास्त्र विचारभ्रो गुरुशास्त्र कृतोज्मः गुरुशास्त्रार्थनियो गुरुशास्त्रालय सदस्व ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गुरुमन्त्रो गुरुश्रेष्ठो गुरुमन्त्रफलप्रदः गुरुश्रीगमनोद्धमा प्रायश्चित् निर्वारकस्व ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गुरु संसार सुखदो गुरु संसार दुःखवत्तो गुरु श्रगा परो गुरुभावनखण्डावतस्व ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं यों क्षौं क्रों ये बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गुरुप्रसन्नमूर्तिश्च गुरुसाग्रमोचकः गुरुकान्ति गुरुमुजो गुरुशासनपालकस्व ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं यों क्षौं क्रों ये बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गुरुतन्त्रो गुरुप्रज्ञो गुरुभो गुरुदैवतं गुरुविक्रम संचारो गुरुविक्रम स्व ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षौं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गुरुक्रमो गुरुप्रेष्ठो गुरुपाखण्डकण्डकः गुरुगर्जन संपन्नो ब्रह्मांडो गुरुगर्जनस्व ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षौं क्षं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय ये यागच्छस्व ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं क्लीं ग्लं गं गुरुपुत्रपरिसुखो गुरुपुत्रभयावः गुरुपुत्रवरत्रदा गुरुपुत्रवरप्रदस्व ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं यों क्षौं क्रों बडबाणल वीरभद्राय
ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्रन्थं गुरुपुत्रार्थसमः गुरुपुत्रार्थनाथनः गुरुपुत्र प्रणदाता गुरुभक्तिपरायणः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गुरुविज्ञान भो गौरवान वरप्रदः गौरवान सुतो गौरवान त्रसापारक स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गौरवान प्रियो गौरवान गौरवर्धनः गौरवान वरत्रदा गौरवान सकसदः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गौरवान प्रभो गौरवान विद प्रणनाथनः गौरी के समत्पन्नो गौरी हृदयनंदनः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गौरी स्तनन्दयो गौरी मनोवाञ्छितसिद्धिकृतो गौरो गौरवणो गौरप्रकाशो गौरभैरव स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गौरी सुरंदरो गौरी प्रियमित्रो गदाधरः गौरी वरप्रदो गौरी प्रणयो गौरसत्यभः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गौरी गणेशपुरो गौरी प्रणो गौरभावसः गौरात्मा गौरकीर्तिश्च गौरभावो गणेशतदृक् स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गौतमो गौतमीनाथो गौतमी प्राणवल्लभः गौतमाभीष्टप्रदो गौतमाभीदायिनः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गौतम प्रणय प्रभो गौतमाश्रमदुःखः गौतमी तीर्थसञ्चारी गौतमी तीर्थनायकः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गौतमात्पुत्रो गौतमाधनाथनः गोपदे गोत्र गोपो गोपाल प्रीतिरसनः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गोपालो गोपनादिशो गोकस्तरणभक्तकः गोसहस्रो गोपुरो गोपी सुकामः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गोवर्धनो गोपो गोपो गोकुलवर्धनः गोचरो गोचराध्यक्षो गोचर प्रीतिवृद्धि गुरुत्व स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गोमी गोकक्षपुत्रदा गोसन्तापनिवर्तकः गोष्ठो गोस्ता स्त्रियो गोष्ठपति गोधनवर्धनः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गोष्ठप्रियो गोष्ठमयो गोस्तामिनिवर्तकः गोलोको गोलोको गोवृत्वर्ता गोसुकामः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गोदु गोदु गणप्रेष्ठो गोदग्धा गोमय प्रियः गोत्रं गोत्रपति गोत्रभयापहः स्वाहा गोत्रप्रियो गोत्रभयापहः स्वाहा ओम क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गोत्र वृद्धिकरो गोत्रप्रियो गोत्रार्धनसरः गोत्रधर्मरो गोत्रप्रभरो गोत्रदैवतं स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गोत्रविख्यातनामाच गोत्री गोत्रप्रपालकः गोत्रसेतु गोत्रकेतु गोत्रहेतु गतक्रमः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गोत्रोत्राणगरो गोत्रपति गोत्रे सुपूजितः गोत्रभी गोत्रभी दाता गोत्रभी द्वरदायिकः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं ॐ ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवाळवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम क्लीं सौः ओम त्रीं क्लीं ग्लौं गोत्रभी पूजितो गोत्रभी चित्रसूत्रः
गोत्रभिप्रीतानित्यं गोत्रभि गोत्रबालकस्व ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गोत्रभिर्जित्वा गोत्रभित्राजिरक्षकः गोत्रभिजयदाराजा गोत्रभिप्रणयसुतस्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गोत्रभिर्विनियता गोत्रभिः आनन्ददायकः गोत्रभिः गोमनपरो गोत्रभिः सैन्यनायकः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय हे आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं गोत्रादिप्रियः गोत्रपुत्री पुत्रो गिरिप्रियः ग्रन्थान्धो ग्रन्थकुरुद्ग्रन्थग्रन्थादिग्रन्थविघ्नः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय हे आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं ग्रन्थादिग्रन्थसञ्चारो ग्रन्थसर्वलोलभः ग्रन्थादिक्रियो ग्रन्थप्रियो ग्रन्थार्थतत्त्ववित्तः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय बडबालवीरपुत्राय हे आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं ग्रन्थसंशयसञ्चये ग्रन्थवत्ताग्रहाग्रणे ग्रन्थं गीतगणो ग्रन्थगीतो ग्रन्थादिपूजितः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय हे आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ग्रन्थ आरम्भस्तुतो ग्रन्थग्राहे ग्रन्थार्थपारदृक्को ग्रन्थकुरुद्ग्रन्थविज्ञानो ग्रन्थसन्दर्भस्वोदकः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय हे आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ग्रन्थकुरुत्पूजितपदो ग्रन्थगुरो ग्रन्थपारायणः ग्रन्थपारायणपुरो ग्रन्थसन्देहमञ्चिकः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय हे आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं ग्रन्थकुरुत्वरदाता ग्रन्थकुरुत्वं सदा ग्रन्थानुरक्तो ग्रन्थान्धो ग्रन्थानुग्रन्थायकः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय हे आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं ग्रन्थान्तरात्मा ग्रन्थार्थपण्डितो ग्रन्थसौहृदः ग्रन्थपारगवो ग्रन्थगुणविक्रमविग्रहः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय हे आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं ग्रन्थसेतु ग्रन्थहेतो ग्रन्थकेतु ग्रहः ग्रन्थमुच्चो ग्रन्थगेयो ग्रन्थग्रन्थलालसः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय हे आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं ग्रन्थभूमि ग्रहश्रेष्ठो ग्रहकेतु ग्रहाश्रियः ग्रन्थकारो ग्रन्थकारपञ्चो ग्रन्थप्रसारकः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय हे आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रं गं ग्रन्थसर्वज्ञो ग्रन्थाङ्गो ग्रन्थप्रणिमार्गः ग्रन्थप्रणसर्वाङ्गो ग्रन्थप्रणेतत्परः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों हे बडबालवीरपुत्राय हे आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गीतं गीतगणो गीतकीर्ति गीतविशारदः गीतप्रयासो गीतप्रणयो गीतसंसुरः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय ये आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गीतप्रसन्नो गीतात्मा गीतलोलो गीतसुरः गीताश्रयो गीतमयो गीततत्त्वार्थज्ञो स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय हे आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गीता संशय संचेति गीत संगीत शासनः गीतार्थज्ञो गीतातत्त्वं गीतातत्त्वं गीताश्रय स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय हे आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गीतासारो गीतकृत्यविक्रणासनः गीतासिद्धो गीतनिधो गीताविगतसंसरः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडबालवीरपुत्राय बडबालवीरपुत्राय हे आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गीतकृते गीतप्रतोगतालसः गीतवाच्यपुटो गीतप्रभो गीततत्त्वार्थवित्तः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं
क्षं ह्यों क्षों क्रों येहि बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गीतो गीतवेदिज्ञो गीता प्रवणचेतनः गगनवेदविद्वेषो गतसंसारबन्धः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गरमा योगत त्रासोगत गोविदोत्तरः गतासुगत ज्ञानोगत शिवगत स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं गं गदार्तिगतसङ्कल्पो गतादुष्टविचेतसः यदहङ्कारञ्जारो यदतत्त्वगतायुधः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गतविघ्नोगतमायो गतागतनिवारकः गतव्यधो गतभायो गतदोषो गते परस्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गत सर्वविकारो गतविद्युञ्जरः गतगमित भूपृष्ठो गतगमनः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गतैन्योगसेन्यो गतमानोगतश्रमः गतक्रोधो गतघ्राणे गतम्लानो गतप्रमस्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गतभावगतभोगतत्पार्थसंशयः गयासुरजनच्छत्र गयासुरवरप्रदः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गयावसो गयानाथो गयामपि नमस्कृतः तीर्थफलादृष्टो गया यत्र फलप्रदः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गयामयो गयाक्षेत्रं गयाक्षेत्रनिवासकृतो गयावांसुतो गायमधुमृतसुत्कटः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गायको गायकवरो गायके त्रपणप्रदः गायकप्रणयोगता गायिका भैदायिका स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गायके प्रवणस्वान्तो गायके प्रथमसुधा गायको गतसंप्रीतो गायको अर्कणविग्रहः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षं क्षों क्षों क्रों येहि बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गानगेयो गायकेशो गायिकान्तरसञ्जरः गायकप्रीतसस्तु गायिका निर्विग्रहः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गेयो गेगणो गे चित्तो गेतो त्रित्तो गायकत्रासग्रन्थो गणानन्दत्वेतिनः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गाढानुराग गाढाङ्गो गाढगङ्गाधरुण्वः गाढावगाढजलति गाढप्रज्ञो गतामि स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गाढप्रत्यर्संयुतो गाढानुग्रहतत्रः गाढश्रेष्ठसाप्यो गाढनिर्वृतसदः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गंगाधरे ष्टपदो गंगाधर भयापः गंगाधर गुरु गंगाधर जातपद सदस्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गंगाधर स्तुतो गंगाधरार्जो गतस्पयः गंगाधर प्रियो गंगाधरो गंगाम्बुसुन्दरः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गंगाधरस्वादिचित्रो गंगाधेर्यः गंगाधर प्रणयवान् गंगाधेर्विहारकृत्तु स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय येहि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गंगाप्रियो गंगा जलगावाहन प्रसदा गंगावादन सभां स्वगंधवादन केली कृत्तु स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यों क्षों क्रों बडमानवीरपुत्राय
ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं गन्धानुक्त सर्वां गन्धर्व धमुद्रपदः गन्धो गन्धर्वराजो गन्धर्व प्रीकृत सदस्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं गंधर्व विद्यादुत्यो गंधर्व प्रीतिवर्धनः गकार विजयो गकारो गुरुगिरमुत्तु स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं गन्धर्वगण संसेव्यो गन्धर्वनायकः गन्धर्वगन्धमातङ्गो गन्धर्वकुलदैवतं स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं गन्धर्वगणसंयुक्ता गन्धर्वणुपः गन्धर्व प्रवणस्वान्तो गन्धर्वगणसंस्तुतः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं गन्धर्वाराध्यवादाभ्यो गन्धर्ववैयारकः गन्धर्वावैरसंस्कृतगन्धर्वमृतपालकः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं गन्धर्वगीतछन्दो गन्धर्व प्रणयोत्सुकः गन्धर्वगानश्रवण प्रणीकरोमञ्जः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं गन्धर्वत्राणसन्निधो गन्धर्वसमरक्षमः गन्धर्वतीव्राराध्यो गानङ्गारपणसदस्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं गच्छो गच्छनायुः गच्छ गर्भः गच्छ राजो गच्छ सो गच्छ राज नमस्कृतः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं गच्छ प्रियो गच्छ गुरो गच्छत्राणकृतोचमः गच्छ प्रभो गच्छ प्रियो गच्छोचमः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं ग्रन्थं गच्छेन्द्रगणोत्तमजातावृतपालकः गच्छ दाता गच्छ भक्ता गच्छो गुरोर्गुरु स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं कृष्णवृत्तमदामिष्टवरप्रदः गीर्वाणगिरिजतो गीर्वाणगणसेवितः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं गीर्वाणप्रदाता गीर्वाणभैराजकृतो गीर्वाणगणसंविदो गीर्वाणराजसूदनः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं गीर्वाणः गोप्तो गीर्वाणनिर्मत्तो गीर्वाणाधरुण्यं गीर्वाणप्रदायकः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं गीर्वाणसर्वगीतानां गीर्वाणसुन्दरः गीर्वाणप्राणभगवन्तः गीर्वाणानेकरक्षकः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं सुहे आप्रबोधनवत्तो गीर्वाणमुच्यतः गीर्वाणप्रीतित्रता गीर्वत्रागतायुधः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं गीर्वाणसेवितमुदो गीर्वाणमृत्योगरा गीर्वाणवत्रप्रौढो गीर्वाणप्रदायकः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों प्रणवान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं गीर्वाण प्रियकर्ता गीर्वाणसारोत्तो गीर्वाणसम्पत्ति गीर्वाणजसनां स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्रों क्रों बड़वान्वीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं गीर्वाणा प्रणयुक्ता ग्रहाणोत्तममानसः गीर्वाणगुरुसंयुक्ता गीर्वाणो गुरुपूजितः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों बड़वान्वीरभद्राय
ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ग्रहो ग्रहपति ग्राहो ग्रह पीडा प्रणासनः ग्रह सुतो ग्रहाध्यक्षो ग्रहेशो ग्रहदेव स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों पडपालवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ग्रहात् ग्रहवत्ता ग्रहे सारो ग्रहे स्पृहः ग्रहाराध्या ग्रहदत्ता ग्रहवत्ता ग्रहोक्षणः ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों पडपालवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ग्रहगणो ग्रन्थमणिता ग्रहवन्तः गवी गवीश्वरो गवी गिरिशो गिरिर्भस्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों पडपालवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गवां प्रियो गवान्नाथो गवी सारो गवां पदे गव्य प्रियो गवां गुप्ता गवी संपत्ति साधक स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों पडपालवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गविरक्षण सन्नद्धो गवाम्बय अरक्षणात् गवी गर्भरा गोदा गोप्रदा गोजे प्रदस्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों ये हि बडवानवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गजाय बलो गुण्डो गुण्डो तृप्तप्रदः गण्डस्तरसुत्थानाम लिमत्ताळमिण्डित स्वाहा ओम लिमत्ताळमिण्डित स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्रों ये हि बडवानवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गुडो गुड प्रियो गुंडो गुणधारो गुणासनः गुडकेशो गुडके सहायो गुण लड्डू भुक्कु स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्रों ये हि बडवानवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गुडगो गुण्यो गुडके समप्रदः गुडके साक्षतुतो गुडके सकसभस्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्रों ये हि बडवानवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गदाधराक्षतुतो गदाधरवडप्रदः गदायुधो गदापणि गदिर्विशारदः स्वाहा ओम अక్కడ మైక్ సెట్ కట్టేసిరా ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्रों ये क्षौं क्रों बडवानवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गदाधराक्षतुतो गदाधरवडप्रदः गदायुधो गदापणि गदिर्विशारदः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवानवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गदः गदर्पघ्नो गदा गदगर्भ प्रणासनः गदगस्तपरित्राता गदडाम्बरगण्डक स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवानवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गुहो गुहाग्रजगुप्तो गुहासायि गुहाशयः गोप्रीतिकरो गुणो गुणगुल्भो गुणैकदृक् स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवानवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गिरिगिरिसानो गीर्देवी गीतसद्गुणः गीर्देवी गीतप्रियोगी भूतात्मा गोष्प्रीं स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवानवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गिरिभूमि गिरिसिज्ञातो गिरिप्रसन्नो गिरीश्वरः गिरीशजो गिरीसायि गिरिराजुकापः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवानवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गिरिराजः चतुर्भुजो गिरिराज नमस्कृतः गिरिराज गुहांस्तो गिरिराजः भयप्रदः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवानवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गिरिराजेष्टुतो गिरिराज प्रपालकः गिरिराज सुतातुनो गिरिराज जयप्रदः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवानवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गिरिव्रज वनस्थायि गिरिव्रज चरसना गर्गो गर्गप्रियो गर्गदेवो गर्गनमस्कृतः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवानवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गर्गविधरो गर्गवर्धो गर्गसंस्मः गर्गीतप्रसन्नात्मा गर्गानन्दकर सदः स्वाहा ओम आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं ह्यौं क्षौं क्रों बडवानवीरभद्राय ये हि आगच्छ स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गर्गप्रियो गर्गमाणप्रदो
गर्गार्भञ्जकः गर्गग्राणिः गर्गवर्गभरित्रदा गर्गसिद्धिप्रदायकः स्वाहा ॐ आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों नमामि ये आगच्छ स्वाहा ॐ ऐं क्लीं सौः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गर्गग्राणिहरो गर्गप्रमुदर्गः गर्गाचार्यो गर्गमणि गर्गसंहारभाजनः स्वाहा ॐ आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों नमामि ये आगच्छ स्वाहा ॐ ऐं क्लीं सौः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गम्भीरवृतप्राज्ञो गणिताग्रसारोक्तो गणको गणकस्राज्ञो गणकप्रणयोत्सकः स्वाहा ॐ आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों नमामि ये आगच्छ स्वाहा ॐ ऐं क्लीं सौः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणकप्रवणस्वन्तो गणितो गणितागमः गज्जङ्गित्यमयो गज्जविद्याविशारदः स्वाहा ॐ आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों नमामि ये आगच्छ स्वाहा ॐ ऐं क्लीं सौः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गललग्रमहारगो गलदर्चिकरणमुदः गलत्पुष्टदानन्दो गलत्पुष्टसुखप्रदः स्वाहा ॐ आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं गुरुं ये आग बड़वाल वीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ॐ ऐं क्लीं सौः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गम्भीरनाम गम्भीरस्तुरो गम्भीरलोचनः गम्भीरगुणसम्पन्नो गम्भीर गतिसोमरः स्वाहा ॐ आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं क्षौं क्षौं क्रों बड़वाल वीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ॐ ऐं क्लीं सौः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गर्भप्रदो गर्भरूपो गर्भ आपत्रिमार्गः गर्गागमनसमनांसो गर्भतो गर्भसो गणुत्तु स्वाहा ॐ आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों नमामि वीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ॐ ऐं क्लीं सौः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गर्भत्राता गर्भभुक्ता गर्भपुष्टिकरसदा गर्भाश्रयोगमयो गर्भामयनिवारकः स्वाहा ॐ आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षं झौं क्षौं क्रों नमामि वीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ॐ ऐं क्लीं सौः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गर्भधारो गर्भधरो सन्तोषसाधकः गर्भघोरो साधनं साधनं गर्भकृतो स्वाहा ॐ आं क्लीं ग्लौं ह्रीं हुं ह्रौं क्षौं ह्यों क्षौं क्रों नमामि वीरभद्राय ये आगच्छ स्वाहा ॐ ऐं क्लीं सौः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गरियागणमूर्तिः गर्गसन्तापसमनो पुरुराजसुखप्रदः स्वाहा नमो भ्रातपतिहे नमो गणपतिहे नमः ब्रह्मपतिहे नमस्ते स्तुलम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीव्रतमूर्तये